असां वरी तव्हांखे दलीलनि सां जवाब ॾींदासीं। ॻाल्हि मौक़ुफ़ दलील जी आहे ऐं लॉजिक ऐं रीज़न्स ते ॻाल्हायो। मूं ॻाल्हि कई त असांजो मोज़िज़ मेंबर हिते हुयो, वाइंड अप कयो स्पीच। ऐं कयां पियो सही। असांजो मोज़िज़ मेंबर हुयो जे मथे ते ही रखियो। अॼु आऊं चवां थो त महिरबानी करे आपकी बारी आएगी आप जवाब दे देना, आपकी बारी आएगी आप जवाब दे देना, ठीक है, आप बैठ जाएं जी। हिकिड़े ॾींहुं उहो मोज़िज़ मेंबर महिरबानी करे गीता मथे ते रखी ॿुधाए त मूं सिंधूअ जे किनारे ते जनम वरितो ऐं सिंधूअ मां पाणी पीतो ऐं सिंधूअ जी जल पूॼा उनजे वॾनि कई, उनजे वॾनि वेद लिखिया उनजे किनारनि ते। हू गीता रखी असेंबली में चवे त मूंखे सिंध जो विरहाङो क़बूल आहे, त असीं मञंदासीं साहिब जी जज़्बात ऐं जेका उनजी शिदत आहे उहा बहितर हूंदी। उहो पूंजोमल भील हुयो कल हिते असांजे मोज़िज़ मेंबर, जेको ॿुधाए थो त हुननि जी ॿारड़ियुनि, हुनजी नंढड़ी धीउ हुनजे ॿारड़ियुनि पाण में रांदि पई कई उमरकोट जे गलियुनि में, ऐं हू हिकिड़े ॾींहुं अची हुनजी धीउ थी हुनखे चवे त बाबा मूंखे ॿी धीउ, मूंखे हिकिड़ी छोकिरी पाड़े जी पारां तो ॾिनो आहे त तूं गद्दार जी धीउ आहीं, तुंहिंजो पीउ जेको आहे उहो सिंध विराइण थो चाहे। अची मूं उन ॾींहुं तइ कयो त हाणे मूंखे पंहिंजो रस्तो अलॻि करणो आहे। उन मेंबर खे सलाम पेश थो करियां। असीं चऊं था अचो, अॼु बि असीं तव्हांखे चऊं था अचो, धरतीअ जा पुट थियो, सन ऑफ सॉइल थियो, आगा साहब आऊं तव्हां सरदार शाह साईं काइम अली शाह, असीं सभु ही मुहाजिर वेठा आहियूं। ही सभु बरोच जेके आहिनि मुहाजिर आहिनि, कुर्द ॿिया अॼु धरती जा हलाली पुट आहिनि जो हिन धरती खे उन्हनि क़बूल कयो आहे, धरती जा अॼु सन ऑफ सॉइल थिया वेठा आहिनि। दीन धर्म सभु धरती जा आया, धरती आहे उत्तम, इंसाननि जी आजाईअ जो आहे भूअ भरम। इन करे असीं चऊं था त ओन कयो। आख़िर में आऊं तव्हांजी रुगो इजाज़त सां पंहिंजो शेर मुखातिब थी आऊं पढ़णु चाहियां थो। इन ई मौज़ू ते आहे, रऊफ़ साहब इलाही शेर पढ़ंदो, हिकिड़ो मूंखे पढ़ण जो हक़ आहे, आऊं बि शाइर आहियां। रऊफ भाई तो एक्सपर्ट हैं शायरी साईं, वो तो अब मुकाबला करा के देखे ना, बहुत बड़े शायर हैं। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। इहा ई आहे ज़मीन मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई बेश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। इहो दिल देस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतनी वेस मुंहिंजो आहे। चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करे लीड़ूं लिंगन जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे, कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे। इहे नाटक रचाईंदे लिकी जे वार करणू थई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणू थई, अचे को खून जो दरिया अवल सो पार करणू थई। गंगा जमुना जे पाणीअ सां, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो, सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधूअ सां वेर तो लातो। सिंधू जो पीउ आहे मुंहिंजो, सिंधू जा माउ वांगुरु आहे, वतन में साह जिन जो आहे, वतन तिन जो बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमूं, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे। जी